ना बड़े बात नोहे, लेकिन सबो के सुमत से काम बनथे, नी सब कुछ बने बुनाए बिगड़ जथे। अउ मैं उदाहरण के साथ ये शुरू करना चाहत हूं, राम काबर मंत्रणा लेथे तेला। सुमत के बगैर काम हा बने रथे ते बिगड़ जथे। कइसे? एक झन आदमी हा दुकान ले दार लेके लइस, अपन पत्नी ल बतइस, "वो एकर व्यवस्था कर देबे।" अब दार के का व्यवस्था गा? त कोनो विचारक कहे, सज्जनों, कि आदमी पैसे से बड़ा नहीं बनता, पैसे से बड़ा नहीं बनता। अरे, बड़ा तो उरिद दार से बनता है, कहे। ले, त उरिद दार लाय रहय, तेला बतइस, एकर व्यवस्था करबे कि मने बरा रांधबे किहिस। बपरी फिजोइस, सांझ कन होइस तहन निमारिस अउ रात कन बढ़िया पीस के रांधिस। दुनों झन पति पत्नी रहय, खाय बर बइठिस। अब दू झन रहय वो, 21 ठन बरा चुरे रहय। गिनिस, 10 ठन एला पुरही, 10 ठन मोला, एक ठन उपराहा हे। त वो रंधइया किहिस, मैं रांधे हंव, त मैं उपराहा ल खाहूं। ओकर घर वाला किहिस, अरे भई, लेग मैं लाय हंव, त उपराहा हे तेल मैं खाहूं। वाह, सरी आगी कांच ला हम खाहन त हम खाबो। वो कहे, लेग मैं लाय हंव त मैं खाहूं। अउ दुनों झन के झगरा मात गे। अब कोन फैसला करही, तीसरा त कोई नइ रहय। दुनों झन किहिस, चल, जे पहिली गोठियाही, हाँसही, खांसही, जेकर मुंह से आवाज निकलिस, वो कम खाही कि दुनों झन बइठ गे अगल बगल। 21 ठन बरा थारी माढ़े बहिनी हो। अब्बड़ बेर होगे नी गोठियाय, काबर जानत हो? जे गोठियाही ते कम खाही। कदे डाहन ले चंडाल एक ठन बिलई आगे वो। अब ए मन देखत हे, लेकिन जानत ना जे खेदही त कम खाही, त ये नी खेदिस, यहू नी खेदिस। बिलई के हिम्मत ला देख ले, थारी डाहन जा सूंघों सूंघों कहात, लेकिन ए मन जानत ना जे खेदही त कम खाही। बिलई मुंह ल डारत हे खाय बर, लेकिन ए मन जान डरिस, जे खेदही त कम खाही ना, ये खेदे, ने खेदे, बिलई 21 ठन बरा ल खा दिस। वृंदावन बिहारी लाल की जय। बात ह जादा बड़ नइ हे, एक कन सुनता बिगड़थे त बने बुनाए काम हा बिगड़ जथे। भगवान राम किहिस कि दुनिया में कोई काम बनाना हो तो एक दूसर के सहयोग लेना जरूरी हे। रावण ला मारना भगवान बर बड़े बात नोहे मोर भाई। भगवान शंकर कथे कि उमा काल मर जाकी इच्छा, जेकर एक इच्छा करे से काल ह मर जथे। तात राम नहीं नर भूपाला। एक बार भगवान टेढ़ा करथे नजर ल ना, भृकुटी विलास सृष्टि लय होई। रावण ह कोई समस्या नोहे, हमर मानव मन ला जीवन के समस्या से निपटे के सूत्र बतइस अउ सब ला मंत्रणा करिस, पूछिस का किया जाए। सुग्रीव खामोश हे, विभीषण खामोश हे, जामवंत किहिस, महाराज, मोला लगथे एक काम किया जाए। मोर विचार ये कथे कि दूत पठाई बाली कुमारा, मंत्र कहहूँ निज मति अनुसारा। मोर मति कथे, मोर विचार कथे कि बाली कुमार अंगद ला दूत बना के भेजा जाए। सब ला ये बात अच्छा लागिस, अंगद के चयन होगे। अब इहां जे जिज्ञासा हे, वो ये हरे बहिनी हो, काबर भेजत हे? रावण ला समझाए बर शांति दूत बना के। आप महाभारत के कथा सुरता करो, पांडव के 12 वर्ष के वनवास बीत गे, अज्ञात काल बीत गे, कौरव ला संदेश भेजिस कि हमर राजपाट ला वापस कर दे भइया, गलती करेन तेकर सेती सजा भोग के आ गेन। दुर्योधन किहिस, कुछ नहीं मिलेगा। भगवान कन्हैया ला समझौता बर शांति दूत बना के भेजे गिस। कोन ला? कन्हैया ला। सियान हे ओहा, बड़ अक्कल वाला हे ओहा, भगवान हे। लेकिन रामादल में अंगद ला भेजिस। अब अंगद कइसे हे ते सोच लो, जादा उमर नइ होय वो, बर बिहाव नइ होय ओकर। अरे होई गे रिहिस होही, ते युवा रिहिस हे, बस अतकी कहना चाहत हंव। त गांव-गांव में घलो झगरा हो जथे, त गांव में बइठका सकेलथे, त लइका-लइका ल बलाथे वो। समझाए के बात रथे बहिनी हो, त सोझा सोझा सियान मन के जरूरत रथे। त का राम कर सियान नी रिहिसे? अतका बड़ सियान रिहिसे कि ओकर असन दुनिया में कोई सियान नहीं है। कोन? जामवंत, जे सतयुग के भैया हो, सतयुग के जामवंत हा अतका सियान रिहिसे कि जब समुद्र पार करना रिहिसे बेंदरा मन ला, तब कहय, मैं सियान हो गे हूं तेकर रे, बलि बाँधत प्रभु बाढ़ेंव, सो तन बरनि न जाई। जब मैं ह जवान रहेंव तुंहर मन असन, भगवान ह बलि घर जाके जब विराट बनिस ते साल घूम देंव मैं ह। तुंहर असन जवान मन ला देख मैं डोकरा हो गेंव, तेकरे कहय। त अभी त नरवा तरिया ल नहाक गे वो समुद्र ला, टुंग टुंग रेंगना भर हे लंका में। त जामवंत ला नी भेजत हे। त का जामवंत कर बल नी रिहिसे? कतका बल रिहिस बतांव? ए त्रेता के गोठ हे भैया। इही जामवंत ह द्वापर में घलो रिहिसे और भगवान कन्हैया सन जामवंती स्यमंतक मणि के खोज बर जब गे रिहिस कन्हैया हा, त सियान मन कथे 12 दून 14 दिन ले भगवान कृष्ण सन जे लड़ दे रिहिसे। अलवा जलवा बल हे गा ओकर कर, जे भगवान कन्हैया ला ओतका दिन ले थर्रा दे रिहिसे। ते जामवंत के रहते हुए अंगद ला काबर? दूसरा, मान लो तुंहर घर छट्ठी होइस, त कोन कोन सगा ल देना हे कार्ड करे, दू तीन जगह अइसे हे जिहां आदमी भेजे लागही, एक झन लइका ला मोटरसाइकिल देस, पइसा देस अउ कहेस, "बाबू, अतका अतका घर अमरा देबे।" 2-3 साल बाद फेर छट्ठी होगे। अब उहीच कार्ड ला फेर देना हे उंकरे घर। त मैं तुमन ला ये कहत हंव, जे जाय रथे, रस्ता ल देखे रथे, घर ला देखे रथे, तिही ल भेजबे का? ते कोई अउ नवा आदमी खोजबे। हाँ, वो नहीं कती तब अलग बात हे। मैं अतकी कहत हंव कि हनुमान जी महाराज हा लंका में डंका बजा के आगे हे। जेकर डर हा सपना में सपनाय उहां के राक्षस मन, त हनुमान जी ल नी भेजतिस गा, त हनुमानो ल नी भेजिस। अंगद ला काबर? आवव, मैं कुछ बात कह दों ताकि कथा ला आगे बढ़ान। सबसे पहिली कारण ये हे कि अंगद ह युवा हे, अउ युवा पीढ़ी ला राम काज में लगाना पहला कारण हे। विश्व में भारत एकलौता देश हे सज्जनों, जिहां सबसे ज्यादा युवा हे। अउ मोला बहुत खुशी हे कि गांव के युवा भाई मन राम काज के दायित्व ले हे। ये बहुत गौरव के बात हे। राम काज में युवा पीढ़ी ला जोड़ना पहला कारण हे अंगद ला संग में भेजे के। दूसरा कारण, अंगद ह राजकुमार हे, बालिग बेटा हे, राजा सुग्रीव हे, त युवराज हे, अउ रावण ह बहुत बड़े राजनीतिज्ञ हे। त राजनीति के बात ला राजनीति में रहने वाला जानथे। कइसे गोंटी फिट करना हे कथे उही नेता मन वोट मांगे के समय। त राजकुमार हे अंगद ह, तेकर सेती भेजिस हे, दूसरा कारण हे। तीसरा कारण ये हे कि उंकर मन के रिश्तेदारी घलो रिहिस हे। कइसे रिश्तेदारी? त बाली अउ रावण संगवारी बन गे रिहिस हे बाद में, ये चर्चा आहे, बाद में संवाद में बताबो। त कभू कभू काम हा रिश्तेदारी में घलो बनथे, नी सुरता कर लो बहिनी हो। चुनाव जब समय आथे, त मुखिया ल बताथे, "यार, वो फलाना घर तो मोला वोटे नी दे गा, मैं हार जाहूं, त कइसे करबो?" उंकर सगा ना हमर ओ फलाना मंडल हरे, ते ओला भेज, ओ कही मने वोट दिही, तहन मैं जीत देंव। त सगा खोजे जाथे काम बनाए बर। त बाली के बेटा ए अंगद हा, त कहीं न कहीं कर रिश्ता हे, त रिश्तेदारी घलो काम आथे, तेकर सेती तीसरा कारण हे अंगद ला भेजे के। चौथा कारण, हमर देश सदा दो के सम्मान करे हे भाई। एक विनम्रता, शौर्य और धैर्य। हमर देश जब गुलाम रिहिस बहिनी हो, त दू दल बने रिहिस, दू दल। महात्मा गांधी के नरम दल, त सुभाष चंद्र बोस, भगत सिंह जइसे युवा मन के गरम दल रिहिस हे। हव। नरम दल अउ गरम दल मैं काबर कहना चाहत हंव, भारत सदा विनम्र रहे हे। हाथ जोड़ना भारत के एक बहुत बड़े संस्कार हे। लेकिन भारतवासी मन यहू जानथे कि हमर हाथ जोड़ना कमजोरी नो हे, जरूरत पड़े त हमन लात मारना घलो जानथन। ये युवा पीढ़ी नरम दल अउ गरम दल के संदेश देना रहिसे रावण ला। हनुमान जी हाथ जोड़ जोड़ के आहे, रावण ला कहाय, मैं पांव परत तोर, बिनती करहूं जोरी कर रावण। नरम दल ल नी मानिस, भगवान किहिस जा गरम दल हमरो कर हे तहू ल देखा दे। केवल फूल के माला नी पहिनान, हमन बम गिराना घलो जानथन। कतका दिन ले तपबे रे पाकिस्तान, समझा दे। त ये संदेश दिस दुनिया वाला मन ला कि भारत जतका विनम्र रहे हे, अतका ओकर पास में हौसला घलो हे कि लात मारही त ओ पार फेंका जाबे। पांचवा कारण, हमर देश में एक चीज बहुत अच्छा हे, अउ वो हरे खुलेआम चुनौती। पहिली लड़ई होय त टीवी में सुनहू, पहिली एक झन कतिस होशियार, पहिली सावधान करे, होशियार, तैयार, अइसे कहाय तब लड़ई शुरू होय। त राम जी के द्वारा खुलेआम चुनौती देना हे रावण ला। कइसे? रावण, दुनिया तोला छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता कथे। तोर डहन ले एक झन मोर करा हे, वो तोर भाई हे, जेल मैं अपन बना के रख ले हूं, अपन पार्टी मिला के। मोला तोर बर खुलेआम चुनौती देथों, चैलेंज हे, महूं भेजत हे एक झक ला। कोन ला? आय रही ते तोर भाई हे, लेकिन मैं भेजत हों तेकर ददा मोर बान से मरे हे। वास्तविक में ते ज्ञाता होबे, त मैं भेजत तेल तोर बना के रख ले। ये राम जी के द्वारा खुलेआम चुनौती हे रावण ला। अउ आवव, मैं अतकी कह दों, अंतिम बात कि मोर देश में संत अउ सिपाही के सदा सम्मान होहे। हनुमान जी संत हे, त अंगद ह सिपाही हे। ये उद्देश्य के साथ अंगद ला चयन करे गिस। अंगद ला किहिस, अंगद, एक काम कर, लंका जाहू तात मम कामा। अंगद, मोर काम बर तो लंका जाना हे। अंगद हाथ ला जोड़ के किहिस, महाराज, जिस जन पर कृपा आपकी हो, वह जाकर लड़े रसातल तक। निर्भय है उसको भय न कहीं, उदयाचल से अस्ताचल तक। निश्चय ही धाक जमाऊंगा मैं रावण की राजधानी में। प्रभु आपका प्रताप ऐसे हैं, पत्थर तैरे हैं पानी में। मैं भी श्री हनुमत की तरह सेवा करने को उत्सुक हूँ। हे मेरे सर्वज्ञ, आज्ञा दो, सत पर जाने को उत्सुक हूँ। का करहूँ तेला बता। अउ राम जी जे किहिस सज्जनो, वो तो बलिहारी जान यार, ये दुनिया में कोई नहीं कहाय। का कथे? हो काज हमार तासु हित होई, रिपु सन करहु बतकही सोई। भगवान राम, मैं त कथों बहिनी हो, भगवान ला बेटा नी बना सको, मत बनाओ, मित्र नी बना सको, मत बनाओ, दुश्मन तो बना लो। काबर? भगवान राम जइसे कोन दुश्मन होही दुनिया में? का कथे कि काज हमार अउ तासु हित होई, हमर काम बन जाय, दुश्मन के हित हो जाय। दुनिया में अइसे कोन दुश्मन होही जे दुश्मन के हित चाहत होही? अनुभव करो न बहिनी हो, दुखाही हमर बखरी ल पांगे रिहिस या भगवान ओल भला करे कबे, कीरा पर के मरही कबे ते ह सोच। दुनिया में भगवान राम जी अइसने, जेके बात किहिस कि हमर काम बन जाय अउ दुश्मन के हित हो जाय, तब मोला इंदौरी साहब के शेर याद आथे। राम कोन? जे दुश्मन के भला चाहथे। कइसना? हाथों में खंजर नहीं, आंखों में पानी चाहिए। अरे हमें तो दुश्मन भी खानदानी चाहिए। दुश्मन भी हो तो राम जइसे, जे दुश्मन के हित कर सके। आवव, अंगद तैयार हो गे। जावत जावत राम एक बात कथे, अंगद, ते जे बकबे, बतकही के मतलब हे कोई छूट नहीं हे। बस अतकी याद रखबे कि हमर काम बन जाए, ओकर हित हो जाए, ओकर बाद जो बोल सकथस बोल लेबे, ये छूट हे। हनुमान जी ला छूट नहीं मिले रहिसे, वो दुए चीज कहे रहिसे, सीता के पता लगाबे, अंगूठी ल देखाबे, अउ हमर बल बिरह के बात ला कहि जल्दी आबे। लेकिन अंगद ला किहिस, "रिपु सन करेहूं बतकही सोई।" बतकही के मतलब हे नियम कायदा कानून नहीं हे। ते अंग्रेजी में गई दे सकथस, उर्दू में गई दे सकथस किहिस, सोझ अर्थ में। अंगद ला एक बात किहिस, जावत जावत हनुमान से मिल लेबे, अउ हनुमान से काबर मिलत हे, आवव, एक गीत के संग चर्चा करन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। एक बहुत पुराना कहावत हे बहिनी हो, का दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। अब हमन जोड़ दे हन वो, डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहां के मन नी पिए, मैं जानत हों। हव, हमन नान नान रहेन तब बतात हों। हम देखे हन जे दाई मन सियान हो जाए, कनिहा नव जाए रहय, गली में निकलना रहय त चुंदी पाक जाए रहय, ते सियान मन लउठी ल धर के निकले गली में। कोनो कोनो बहिनी मन ला बीमारी रहय, वो तबीयत खराब रहय, गली म आना रहय त लउठी धर के निकले। 6-7 साल पहिली मैं आंखी म देखे हों बहिनी हो, हमरे जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर के रेंगे। हमला समझ नहीं आय, एमन ला का बीमारी होगे भगवान। तब बताइस, एमन बीमारी वाली नो हे, एमन महिला कमांडो ए काय। त एमन कइसे करथे, लउठी ल धर के, वाह, पियइया मन ला समझाथे, सिसरी मारथे ते ह। त एमन जतका सिसरी मारे, त ओमन सैरी मारे वो। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने, कथे। ओकर पियई ला भाजपा कांग्रेस नी लिखे, वह ब्रह्मा लिखे कथे वो। समझा समझाते अंदर जाबे। पर एक चीज याद रखबे मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक कतका सुंदर संवार के भेजे हे, एमे का डारत हस, इहां के इंजन नी बइठी। अउ याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठ गे, कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। गांव जवइया मन कोनो बिगड़हा म नी बइठे, ओमे बइठथे जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवव, ये जिनगी गाड़ी मोक्ष धाम तक कइसे लेगन? रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगा हे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी दुर्घटना घटी। एक जगह लिखाय रहय वो, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल हुदरेन, बाबू रे, धीरे धीरे 10-20 में चलाओगे, बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे कहिके। तब कई जगह लिखाय रथे बहिनी हो, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन होगे रहय, प्रार्थना होय तहन स्कूल में जाय, गुरुजी खड़े करिस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जाथन गुरुजी। लबरा, 9 बजे के निकले रबे त 11 बजे स्कूल आबे, का करथस? तब बतइस, वाह, हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहे ले। त रोड में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त जीवन के अनमोल गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया, पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हावे डगरिया, पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्मराजी के धर्म सभा मा, धर्मराजी के धर्म सभा मा जाके येला देखाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। संयम के तैं ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले, रद्दा म मिले दीन दुखी ला प्रेम से गला लगा ले। हाँ। संयम के तैं ब्रेक लगा के ज्ञानी अंजोरी जला ले, रद्दा म मिले दीन दुखी ला प्रेम से गला लगा ले। जनम सुफल बना ले मयारू, जनम सुफल बना ले मयारू, राम नाम हारन बजाना हे। जय जय श्री राम। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। बोलो सीताराम भगवान की जय। भूमि न छाड़त कपि चरण। त अंगद ह काबर अब पांव रखे हे, आवा मैं अब ओ डहन ले जांव। भगवान राम किहिस कि अंगद, हनुमान से मिल के जाबे, काबर हनुमान ह सीनियर हे। अउ मैं बहुत विनम्र निवेदन करों बहिनी हो, जीवन में सीनियर के, गांव भाषा में डोकरा कथे, साहित्य में बुजुर्ग कथे, अंग्रेजी में सीनियर कथे। सी मने देखना, नियर मने पास से। जे नजदीक से देखे रथे, ओकर कर अनुभव के संपत्ति रथे। कइसनो कष्ट रहय, वो उपाय निकाल लेथे। त हनुमान ह सीनियर हे, त हमन ला भी सीनियर के उपयोग करना चाहिए। काबर? एक झन सियान ह रेलगाड़ी में बइठे रहय, तीन झन जवान लइका मन चढ़िस अउ किहिस, "ए डोकरा, ओइती खसक।" सियान ह भड़क गे गा, "डोकरा कबे रे?" ओमन कथे, "बबा, डोकरा ल डोकरा नहीं त अउ का कबे?" त अउ का कहय जानथो? "भूतपूर्व जवान बोल" कहय, भूतपूर्व जवान। ये लइका मन किहिस, "डोकरा बहुत तपत रे, एला मजा चखाना हे।" एक कन होइस तान गोठियाइस, "यार, रेलगाड़ी में कोई मजा नहीं आ, चलो न कुछ करबो।" "त अउ का करबे?" "रेलगाड़ी के जंजीर ला खींचबो" कहय। एक झन किहिस, "ए, नीचे में देख, 6 महीना जेल, 1000 रुपया फाइन लिखा हे, के पैसा धरे हो?" एक झन निकाल के देखइस ऊपर जेब से 500। दूसरा घलो ऊपर जेब ले निकालथे 500। ओ पुछइया पीछू डहर ले निकाल के देखइस, 500 महूं धरे हों, लेकिन ना, एक काम करो भाई, जंजीर ला खींचो अउ डोकरा के नाव लेना हे रे किहिस। तुमन गवाह भर दुहू। रेलगाड़ी के जंजीर ला खींच दिस, वो रेलगाड़ी रुक गे। रेलवे पुलिस मन आइस, कौन है, क्या हुआ? तीनों संगवारी सुनता बंधाए रहय। वो डोकरा खींचिस, साहब आंखी म देखे हन किहिस। सुनिस ते डोकरा अक्का बक्का नइ आय गा। कतको कहूं नी माने। तीर में गिस तहन डोकरा रोए शुरू कर दिस, का बतांव मैं बाप, का करों मोर ददा, मोर दुख ला कोन ला सुनांव। पुलिस मन कथे तोला दुख पर रही त रेलगाड़ी रोकबे, का हो गे? मोर लइका मन हरिद्वार जाए बर बइठारे हे साहब, त जाना, जात रहेंव साहब, 1500 धर रहेंव, तेला तीनों झन टूरा मन नंगा लिस। तोला यकीन नी आत होही साहब, अब भी बांटे हे, 5500 हरे, वो दूनों झन ऊपर जेब में धरे हे, एक झन पीछू जेब में धरे हे। टमड़ के देख होही त